सच्चिदानंद बोल वचन श्रवण करेंगे और स्टॉल बाद में ही खुलेंगे। थोड़े संतों के अनमोल वचन कहाँ मिलते हैं, आइए बड़े भाव से, बड़े प्रेम से हमारे बीच में महाराज श्री जी अनमोल वचन श्रवण कराएंगे। श्री महंत जी महाराज श्री। ओम स्वस्ति श्री गणेशाय नमः। ओम माता सरस्वती जय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री वेद व्यास देवाय नमः। नमः। ओम पुरुषोत्तम वीराय नमः। ओम सद्गुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीतापीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य व्यास गद्दी पर विराजमान 1008 महामंडलेश्वर परम पूज्य पूज्यपाद श्री अक्षरानंद जी महाराज और महामंडलेश्वर श्री राजेश्वरानंद जी महाराज और व्यासपीठ पर विराजमान स्वामी के परम शिष्य श्री बिंदु जी महाराज और गोविंद जी महाराज और व्यासपीठ पर सर्व समाज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, अज्ज परम पूज्य स्वामी जी महाराज दा जन्म इस बार 62वें किन्ना? हाँ, 62वें है। और इस मौके पर परमात्मा दा धन्यवाद करने आं कि परमात्मा जेह्ड़ा ऐ, जिस वेले सनातन दुनिया बिच्चा लोप होंदा ना, थोड़ा जेहा डाउन होंदा ना, अधर्म डाउन होंदा, धर्म ऐ जेह्ड़ा एह् डाउन होंदा, अधर्म दा ज्यादा बोलबाला होंदा ऐ ते परमात्मा संतें गी भेजदे न। संत परमात्मा दा दूआ रूप होंदे, एजेंट होंदे। पैह्लें उ'नेंगी भेजदे न ते ओह् आनियै संसार च आनियै दुनिया गी परमात्मा दी राह दसदे न ते सनातन गी जगांदे न। और धर्म प्रेमी बंधु, फिर सम्मेलन विच संतें कोला सत्संग विच केह् मिलदा ऐ, परमात्मा दे घरै गी रस्ता केह्ड़ा जंदा ऐ, ओह् रस्ता मिलदा ऐ। जिन्नै गुरु दा मन जित्ती लेआ, उन्नै परमात्मा गी पाई लेआ। कलयुग दे विच बड़े संत होए न जिन्नै परमात्मा दे दर्शन कीते। धन्ना जट्ट होया, मीरा होई, बहुत ऐसे संत होए न जिन्नै परमात्मा गी पाया कलयुग विच। कन्नै करनी ते कथनी बराबर होऐ ते गुरु दे चरणें विच पूरी तरह समर्पित होई जा ते परमात्मा बिल्कुल उसी अपने कोल बुलाई लैंदा ऐ। और गुरु राजी है ते परमात्मा राजी है। मैं राजी हूं इसमें जिसमें है रजा तेरी। कदे दुख भी होऐ ते गुरु दा है। अस अपने कर्म भोगा दे आं। जे दो शिष्य बैठे दे ते गुरु गी अपने इक शिष्य दी याद आई। इक सिख ने पुच्छेआ, "महाराज, तेरी अक्खें च आंसू की आ?" उन्नै आखेआ, "मिगी अपना इक शिष्य याद आई।" ओह् सिख बोलेआ, आखन लगा, "शिष्य ते बड़े दिक्खे गुरु दी याद विच रोंदे, लेकिन गुरु नहीं दिक्खेआ।" उन्नै आखेआ, "मेरा शिष्य गै नेहा ऐ।" ओह् शिष्य ने मेरा मन जित्ती लेदा ऐ। जिसलै ओह्दी याद औंदी ऐ, ओह्दी सेवा याद औंदी ऐ, ते प्रेम कन्नै मेरे आंसू निकली आंदे। ओह् सिख बोलेआ, "में दिक्खना ओह् शिष्य कनेहा ऐ, धन्न ऐ ओह् शिष्य, ओह्दे दर्शन करने।" आखन लगा, "जा, शिष्य दिक्खना ऐ, एह् लै चिट्ठी लेई जा, एह् चिट्ठी उसी देई ओड़ेआं, कन्नै दर्शन करी आवें।" चिट्ठी पर केह् लिखेआ? लिखेआ, "अगली संगरांद 8 दिनें आवा दी ऐ, 500 रपेऽ दा लंगर करना।" ओह् सिख लेई गेआ, पुछदा पुछदा गेआ। जिसलै उस ग्रां गेआ, नांऽ पुच्छेआ, घर गेआ, ते कोठा ढट्ठे दा, बड़ा गै गरीब, बहुत ज्यादा गरीब। आखन लगा, "तुगी गुरु ने याद कीता।" ओह् नच्चन लगी पेआ। घरै आह्ली बी बड़ी खुश होई, ओह् बी बड़ी प्रसन्न होई। उन्नै आखेआ, "अस गरीब नवाने, गरीब ने सानू अपने चरणें कन्नै लाया, साढ़े दिलै बिच, अपने मनै बिच साढ़े लेई जगह, सानू याद कीता।" आखन लगा, "नच्चा दे ते बड़े ओ, कुतै चिट्ठी ते सुनी लैओ।" उ'नें आखेआ, "सना, केह् लिखे दा ऐ?" उ'नें आखेआ, "लिखे दा, अगली संगरांद 8 दिनें 500 दा लंगर करना। तुं'दे कोल ते 5 रपेऽ निं लभदे, ते तुसें लंगर कि'यां करना, नच्चा दे की ओ?" ओह् आखन लगे, "मूर्खा, एह् उ'नेंगी फिकर होंदा जि'नेंगी गुरु पर विश्वास नहीं होंदा। साढ़े गुरु गी पता ऐ कि मेरे शिष्य कोल कक्ख नहीं ऐ, जिन्नै चिट्ठी भेजी ऐ, बंदोबस्त भी उन्न गै करना।" आखन लगा, "में बी औगा लंगर खान, में औंग दिक्खन।" 500 रपेआ बड़ा होंदा हा उस बेल्लै। "दिक्खने आं तूं कि'यां बंदोबस्त करना ऐ।" 5 दिन लंघी गे, छेमां दिन चढ़ी गेआ। घरै आह्ली बोली, आखन लगी, "भलेआ लोका, बंदोबस्त कि'यां करना ऐ? जे गुरु दी आज्ञा दा पालन नहीं होया ते असें प्राण त्यागी ओड़ने ने।" आखन लगा, "तू चिंता नहीं कर, परमात्मा समां बदलदे कोई पता नहीं लगदा, अजें बड़ा टाइम है।" दूए दिन इक ढोली ढंडोरा दिंदा आई गेआ। ढंडोरा केह् देआ दा कि बादशाह दा पहलवान मस्कीनिया आए दा ऐ, ओह्दे कन्नै कोई घुलदा नहीं ऐ। बादशाह आखे दा, ते जेह्ड़ा ओह्दे कन्नै घुलै, जे उसी ढाई लै ते 1000 रपेआ देना, ते जे ढट्ठी जा ते 500 उसी बी देना, ढट्ठने आह्ले। आखन लगा, "बनी गेआ कम्म।" उन्नै आखेआ, "केह् होआ?" उन्नै आखेआ, "पहलवान मस्कीनिया आए दा बादशाह दा ऐ, ओह्दे कन्नै कोई घुला दा नहीं। की नहीं, ओह् मारी गै ओड़दा ऐ, इन्ना तगड़ा पहलवान ऐ, कोई हिम्मत नहीं करा दा। मी ओह्दे कन्नै घुलना ऐ, उन्नै मिगी मारी ओड़ना ऐ, ते 500 रपेआ तां बी थ्होई जाना ढट्ठने आह्ले गी। भलिये लोके, मी मरी जाना ते रोया नहीं, 500 रपेऽ दा लंगर करी आना जाइयै।" ये तन विष की बेलनी, गुरु अमृत की खान, शीश दिते जे गुरु मिले तां भी सस्ता जान। ओह् आखन लगी, "मी नहीं रोंदी, गुरु आज्ञा दा पालन होई।" घुलने वास्तै चली गेआ, मैदान च गेआ, पहलवान मस्कीनिया आया, आखन लगा, "मरने लेई आई ऐ, घरा दुखी ऐ?" उन्नै आखेआ, "नहीं, खुशी कन्नै मरा दा, दिक्ख मेरे चेहरे पर गमगीन नहीं ऐ, मी गुरु आज्ञा दे विच मरा दा, मी बैकुंठ लोक गी जाना ऐ, मी गुरु दी किरपा प्राप्त करी लेदी ऐ।" की घुला दा ऐ? गुरु दा आर्डर ऐ, 500 रपेऽ दा लंगर करना, मेरे कोल पैसे है नहीं, मैं मरने दी बाजी लाई ऐ, मिगी पता तू मिगी मारी ओड़नी। पहलवान मस्कीनिया च गुरु दी किरपा होई गेई, परमात्मा बस्सी गेआ। और रोई पेआ पहलवान मस्कीनिया, आखन लगा, "धन्न तेरा गुरु ऐ ते धन्न तू ओह्दा शिष्य।" गुरु दा ऐसा शिष्य होऐ, परमात्मा की नहीं मिले? धर्म प्रेमी बंधुओ, मस्कीनिया बोलेआ, आखन लगा, "मैं ढट्ठी जाना, मिगी 500 मिलना ते तुगी 1000 मिलना। मी तेरे कोला ढट्ठी जन्ना, तुगी 1000 रपेआ मिली जाना, जेह्ड़ा 500 मिगी मिलग, मैं बी तुगी देई ओड़ङ। ते मिगी इक शर्त ऐ, मिगी बी उस गुरु दा दीदार करा, दर्शन करा, जेह्ड़ा तेरा गुरु ऐ।" पहलवान मस्कीनिया ढट्ठी गेआ, 1000 रपेआ उसी मिलेआ, मस्कीनिये ने भी 500 देई ओड़ेआ, 1500 रपेआ लेइयै गुरु दे दरबार च गेआ, 500 दा लंगर कीता। एह् गल्ल कथनी दी नेईं, ग्रंथ साहब विच एह् लिखी दा ऐ, ओह्दे विच मस्कीनिये दा जिक्र ऐ। ऐसा शिष्य चाहिदा गुरु दे प्रति और ऐसा गुरु चाहिदा ऐ। परमात्मा की नहीं बेड़ा पार ला। मैं इन्हें लफ्जें कन्नै बाणी विश्राम कन्नै प्रार्थना करना कि मैं बड़े मुश्किल समां करी आया। ओम शांति।